अस्सलाम वालेकुम, मैं हूं अली मुराद जी, अली मुराद के साथ। जैसा कि आप लोग मुझे जानते हैं कि हम एक नए प्रोग्राम के साथ आपके लिए हाज़िर होते हैं और नई नई बातें वगैरह मवाद आपसे लाते हैं। आप इसे तो जानते होंगे, बिलावल अली ये सूमरो है, जिससे हम बहुत सी बातें वगैरह शेयर किया करते हैं। अक्सर हमारे चैनल पर ये आया करते हैं। तो आज हम इससे कुछ अजीब तरीन और नए नए सवालात वगैरह करेंगे। अस्सलाम वालेकुम बिलावल भाई। वालेकुम अस्सलाम अली मुराद साहब, कैसे हो? खुश हो? बिल्कुल ठीक, मज़े में? अल्हम्दुलिल्लाह। अच्छा, कैसे ईद वगैरह गुजारी आपने? माशाल्लाह बहुत अच्छी गुजरी है। बहुत अच्छी गुजरी। आज आप यहाँ पर क्यों आए हुए हो पार्क पर? बस ऐसे आज 14 अगस्त का दिन है और ऐसे भी पिकनिक पे दोस्त चल रहे, दोस्त आए हुए हैं, हम उन दोस्तों के साथ आए हुए हैं यहाँ पे घूमने। अच्छा, आज आप क्या हमें बताना चाहते हो, ये सॉन्ग वगैरह या नई बात? हाँ बिल्कुल, सॉन्ग सुनाना चाहता हूँ आपको अपने दिल की तरफ से। जी माशाल्लाह। जी हाँ, अर्ज़ की। लोग कहते हैं कि दुआ तो दिल से मांगी जाती है, ज़ुबान से नहीं। माशाल्लाह। और पूरी तो उसकी भी होती है जिसकी ज़ुबान नहीं। माशाल्लाह। आज हम आपको सॉन्ग सुनाना चाहते हैं। जी जी। और ये दिल की, हमारी दिल की ख्वाहिश है। माशाल्लाह। जो कि वो मास्टर मंजूर का सॉन्ग है। माशाल्लाह। आपने सुना ही होगा, हमें भी बहुत पसंद है। जी जी। वो कहता है कि मुंहिंजो प्यार दिल सां तो कबूल ही कोन कयो हो, मुंहिंजो प्यार दिल सां तो कबूल ही कोन कयो हो, मां तॾहिं त वतां थो रोअंदो, हिन लोक सॼे खां लिकंदो, मूंखे यार दिल सां तो कबूल ही कोन कयो हो, मुंहिंजो प्यार दिल सां तो कबूल ही कोन कयो हो। मुंहिंजी सुहिणी सूरत नाहे मिठा, इहो ॾोह बि मुंहिंजो आहे मिठा, न मालिक वस वटि वस कीअं हले, जेको मालिक जोड़ थो ठाहे मिठा, सवहीला हलाए दिलबर, तोसां कीअं अलाए तो पर, इज़हार दिल सां तो क़बूल ही कोन कयो हो, मुंहिंजो प्यार दिल सां तो क़बूल ही कोन कयो हो। माशाल्लाह। तव्हां ॾिठो, तव्हां हिन दोस्त असांजो बिलावल जेको सुठा प्रोग्राम असांखे ॾींदो रहंदो आहे, कहिड़ा सुठा प्रोग्राम गॾु। ऐं माशाल्लाह मुंहिंजो प्यार तव्हां दिलि सां क़बूल ई कोन कयो। मास्टर मंजूर जो गानो हुयो, मोहबत जे हिसाब सां लॻे थो बिलावल बि मोहबत वग़ैरह कई आहे, जंहिंजी वजह अहिड़ा दर्द भरिया गाना असांखे ॿुधाया। असांखे टाइम पूरी थी वियो आहे, असांखे इजाज़त ॾिजो। असां अॻिले प्रोग्राम सां, असां नए प्रोग्राम सां तव्हां सां मिलंदासीं। तव्हांजो अली मुराद जियो अली मुराद। असांजो प्रोग्राम यूट्यूब चैनल खे लाइक वग़ैरह ज़रूरु कंदा रहो, ताकि असांजो चैनल मशहूर वग़ैरह थिए। तव्हांजी मोहबत। अल्लाह हाफ़िज़।